जय। कभू हार नहीं मानना, डिमोटिवेट कभी नहीं होना। कितना भी फिजिकल निकालो, जब तक एग्जाम में तुमन नहीं दो अपन, कुछ नहीं हो सकेला। ओकर साथ में पढ़ो घलो। जनम एक टाइम रहिसे जब मैं अइसे भी हो गे रहूँ कि नहीं हो पाए मोर से करके, लेकिन सब झन साथ दे मोर। सर। पेपर थोड़ा वीक रहिसे जब मैं कैलाश भैया से थोड़ा लेट हो गया इसका। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आज के वीडियो में आप मन के स्वागत हवय। आप मन थंबनेल देख के जान ही रहे हो संगवारी, आज के वीडियो कौन से टॉपिक में हवय। और ये अभी सुबह के 7 बजे हवय। मैं ह संगवारी निकलने वाला हूँ मैदान की तरफ। तो संगवारी वीडियो में बने रहू, मिलथन मैदान में। और देख सकते हो मैं गाड़ी चालू कर रहे हैं, गाड़ी रहे हैं। देख सकते हो यहाँ हमारा गाँव, सूर्य उगने वाला है। तो संगवारी हो, बहुत ही ज़्यादा ठंडा लगत हवे, देख सकते हो अभी सूर्य उगत। और मैं जात हूँ मैदान खड़ा करके, तो तुम्हारे वीडियो में बने रहो। सुघर जिला, अरे हमर सुघर जिला। तो संगवारी देख सकते हो मैदान के व्यू बहुत ही मस्त। ये दे भैया मन तैयारी चालू करत। भाई 200 वाला है। अरे हो भैया। पाछू में खड़ा रहे, देख ला। अउ आँखी ल अइसे गड़ा ले ना, अइसे दे दे, अंदर घुसेर दे वीडियो के। तो संगवारी अभी तैयारी चालू हो गई है। देख सकते हो भैया मन फूल के हार बनाही, ओला जो भी अभी सीजी पुलिस में लगे है ना, तेमन ला पहिनाना है। तो संगवारी एक झन आगे देख सकते हो पुलिस वाले बन गे हवे, एक नाम आगे हवे। अभी ना वो बाकी झन आही, अभी आए नहीं है। एकर मन के लिए हार बनात है। परघात लाबो का आते कैसे आगे जी? वाह, तो अरे अभी जाए थे बैंड बाजा के, कैसे आगे? ता बाजा वाजा लगा रहन कि थे दे। ले ले, कन बाद में आबे, हमन जाबो। हाँ भाई, द्वारका भाई आ चुके हैं हमारा। शकल तो दिखाइए भाई, कृपया शकल डाकू टाइप लगत हे भाई। मैं बाबा टिल्लू। हाँ, बहुत। ये दे सर जी मन आ गए हैं। हाथ मिला भैया तो। ओ भैया सर, अरे भैया बड़े सर हे, हमार गांव में पढ़ाए जाथे। अरे दास रे, आए थी पुलिस वाले भैया, डबल इंजन के। पुलिस और टीचर दोनों एक। हाँ, कैसे करके कवर करी, मैं समझ नहीं आ। नाइट में ना मोल ट्यूशन पढ़ाबे। ते नाइट ड्यूटी लगी, बता भैया। नाइट ड्यूटी लगी, दिन में पढ़ेगा। हाँ, मिली चंदा। का बेटा मन पैसा नहीं देवा। देना पटेल भैया, आओ, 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 आओ। अब देख गाड़ी मला चोरो बोरो रख दही मन, एती तेती। ए निपोला देख, अतेक बड़ पद में आके एक ठे नहीं है बांटत। मजा नहीं आने यार। कुछ अच्छा अच्छा खवाए कर यार। आज ते खवात त कल नहीं खवाऊं। ताकि लेबर ठंडा है, बहुत ही माहौल बनाना है। सुबह के वक्त है, सामने देख सकते हो, आराम से चला गाड़ी ला। चलो भाई, आगे दुकान। अब यहाँ लेना है फटाका। किराना दुकान हरे संगवारी, कैसे कोई नहीं दिखे यार। सब झन तो हत्ती है। फटाका इंची रखे ही बना। फटाका लेना। जोरदार फटाका दे भैया। अरे फटाका खोजे चलत हे, हाथ दे। चल, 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 धरे। इतनी ठंडा है, बहुत ज्यादा लगत हे संगवारी हो, फटाका खोजे चलत हे। ये ना चाहिए, वो निकाल ले, बाकी मेरा लड़का बुला के जमवा दूँ, मुझे टेंशन मत लो। अरे भैया हे, इतनी धरे हे, खड़े हे अकेल। पूरा फटाका फटाका निकाल। जाना फटाका फोड़ना है, बहुत ही आतिशबाजी करना है, मजा आ जाए यार। फटाका शेर, शेर वाले फटाका। चलो केक लेना है अब, कौन सा ले लेना है? 13 तारीख को भी। कितना कितना हो जाए? अच्छा जी, और 200 तक के। ये भी ठीक दिखा जी, ये वाले। ये व्हाइट है। हाँ। ऐसे भी कौन से? ये दे दे यार। ये दे वाला। व्हाइट वाले दे दे भाई। तो संगवारी हो, अभी हमन केक ले जात हन। तो 12 घंटा ज्यादा ड्यूटी। पैकिंग वैकिंग चलत। आधा घंटा ड्यूटी कर। हाँ भाई, ये सब्सक्राइबर मिल गए एक झन। केक लेती रह था। चल, एक ठे ले फटाका ल फोड़ो, चालू कर। चलो, पठान। चलो, फटाका आवाज निकाल। वन, टू, फुट लगा। अरे थोड़ा थोड़ा खोल भैया, वाला अब आवाज नहीं है थोड़ा। देख सकथो, पूरा माहौल बन गए है हमर मन के ग्रुप के। अरे हाँ मित्र, मेरी दोस्त, मेरी जान। ए यार भाई हमर, चलो। इसलिए एकत्रित हुआ है अपने ग्रुप ऑफ भैया बता। कि सब तो सब जानत हो कि पुलिस भर्ती के रिजल्ट लगिस हे और सभी झन अपन तरफ से अपन 100% दे के कोशिश करें। सफलता ना मिलना और मिलना एक अपन अलग ही है कि हमन अपन सब जो प्रयास करत हन ओमे अपन कितना परसेंट दे पाए, है ना? तो हमारे ग्रुप के पाँच झन मन होंगे, दो झन नगर सेना, एक झन नगर सेना से फिर पुलिस में प्रमोट होके अभी थानागढ़ पुलिस या और एक मोहला मानपुर और एक झन वेटिंग में है, है ना? तो एक झन सबसे पहले जोरदार ताली बजाओ। ग्रुप हा अपन तरफ से जितना बढ़िया करना चाहत रहिस हे और बढ़िया करे के कोशिश करिस हे, और आप मन जैसे हम ही मन अपन तरफ से कितना ओमे जोर दे हन, ओकर परिणाम आप सबके पास है, ठीक है नहीं? हमन कहाँ चुक गए हन, कहाँ नहीं चुके हन, पढ़ाई कैसे रहिस हमर, लिखाई कैसे रहिस हे, प्रैक्टिस कैसे रहिस हे, वो सब चीज़ अब तुम्हारे ऊपर निर्भर करथे कि आदमी ला गिरे से, यानी अभी हमन गिर गए, जैसे बहुत झन के नहीं होइस हे, बहुत झन के हो गए मान लीजिए, तो वो चीज़ में आप मन ला आगे के लिए का तैयारी करना है, का नहीं तैयारी करना है, अब हमारे तरफ से अब ये पांच झन मन होए, ते मन अपन एक्सपीरियंस शेयर करें, है कि नहीं? तो सबसे पहली देवेन लगे खैरागढ़ में, ओखर लिए जोरदार ताली बजाओ। तालियां। ओकर स्वागत करो। चले मन कर। चल, एक, हाँ। गौरव, चल। एक एक झन करत जाओ। फोटो मारे के। नंद किशोर के, नंद किशोर भी खैरागढ़ में हो है, ओकरो स्वागत करो। तेरे भाई। और अपन सर प्रवीण सर जो हमारे मोहला मानपुर से हो। काजल वर्मा भी खैरागढ़ पुलिस से हो है, ओखर स्वागत रेनू करही। मनीषा राजपूत नगर सेना में हो है। मनीषा राजपूत से बहुत कुछ सीखना चाहिए आप मन ला। ओकरो कर देंगे। चलो कोई एक झन कर दो ओखर। मैं ते भी आ जा लीलेन। हाँ, वेटिंग में है। थोड़ा दूरिया फेंक में ना तो ज्यादा आवाज आती है। धन्यवाद, धन्यवाद। ये हमारे कोच है। चलो सबके सब हो। चलो, चलो, चलो। सर, जय हिंद। सब कोई एक साथ हंसी खुशी करे। चुपचाप बैठ, कैलाश सर में पता है कि नहीं? कैसे लगा? जो जैसे मेहनत करे और परिश्रम के फल मिले, रिजल्ट देखत नहीं, तहूँ वाला मिलही, नाराज मत हो। अभी बहुत कुछ वैकेंसी है। मैं कब से प्रेक्टिस करे रहे हूँ, 10 साल समथिंग मान सकते, जो आज मोला मिली। फेंक मत, फेंक मत यार। लेकिन कभू हार नहीं मानना, डिमोटिवेट कभी नहीं होना, एक दूसरे ला चल के जाना है, सेल्फिश कभी नहीं बनना। मैं काकरो प्रति अभी तक सेल्फिश नहीं, सेल्फिश रहा तो मैं कब से निकल जाऊँ। तो ये सब सीखे लग, माइंड पोजीशन बना ले। एक ही नौकरी नहीं हो हर आदमी भाई, समझ में आ रही है? बहुत कुछ वैकेंसी। अभी नया फ्रेश में एसएससी जीडी है, जेखर मन के नहीं होए, बढ़िया मेहनत होने वाला है। हाँ, ओमे भी होने वाला है। ओखर लिए भी स्वागत करो। नौकरी जब सफलता हो तो आदमी एक जगह से नहीं हो। चल। भारत माता की जय। भारत माता की जय। मैं तो ज़्यादा नहीं बोल सकूँ, बट हमार तैयारी लगभग 2023 से स्टार्ट है। सब मन बारिश वारिश सब से लेके पूरा बारिश भी ला नहीं छोड़े ना, हम प्रैक्टिस में भरे बारिश में मैदान भी गीला रहिस और रोड साइड वो रनिंग करत रहे, सब लोग पता है, सब कितना मेहनत करे हैं। फिर भी से मतलब वो है कि फिजिकल में तो अपन 100% देना रहते, दे हन, और वैसे भी एग्ज़ाम में भी देना रहते। कितना भी फिजिकल निकालो, जब तक एग्ज़ाम में तुमन नहीं दो अपन, कुछ नहीं हो सकेगा। आँख से भी आजकल सब वो हो गए है, लगभग शायद 66-62 कोई कोई बना है ना, उमन पेपर में अच्छा प्रैक्टिस करे तो कर 80-80 कुछ मारे तो ओकर भी लगे है। अब मोर भी वैसी फिजिकल में थोड़ा वो हो गई रहिस, यहाँ छुईखदान में डबल होइस, तब मोर भी 66 होई रहिस, बट पेपर में मोर ठीक ठाक नंबर आ गइस, 72 नंबर, तब जाके होइस हे। ठीक है, तो वही अपन फिजिकल जैसे भी रहा है, वो निकल के ना, तो जितना हो सके पेपर में ध्यान दो। काबर से आजकल पढ़ाई बहुत ज़्यादा मेन है, कोई भी वो में रहा है, सबसे ज़्यादा मेन पढ़ाई हरे। तो वही अपना जितना दे सकते हो, जितना कर सकते हो, घर द्वार ला छोड़ सकते हो, एक साल तक छोड़ो, मतलब जितना अपन तरफ ले 100% दे सकते हो करो। काबर से घर तरफ से भी सब आए रहते हो, घर के उन ला भी उम्मीद रहते, घर के मन ह कइसनो भी करके कई झन मन बाहर रहते तो पैसा वैसा भेजते, माँ बाप मन ह, सब मन लइका तैयारी करत हे, कर्जा वर्जा जैसे भी कर, अगर तुमन घर में बोलत हो मोला पैसा चाहिए कि बाप ह तो कुछ भी करके वह दी, ऐसे कि चल मोर लइका कुछ तो करत हे, लग जाए, ओकरो भविष्य बन जाए, ऐसे करके उमन पूरा प्रयास रखते। काबर से उमन ह तुम्हार भविष्य के बारे में सोचते, ओकर कारण उमन सब चीज़ वो करते। तो वही जो घर के माँ बाप के जो उम्मीद है, ओमे खरा उतरो, अपन मेहनत करो, बस वही मोर आप मन से है। और अभी बहुत सारा वैकेंसी है, एक ढंग से हार नहीं मान सकत। अभी तो जर्नी शुरुआत होए बहुत झन के, जब तक आखिरी जो एज लिमिट रहते जब तक नहीं हो जाए तब तक प्रयास करो, अपन पूरा 100% दो। एक बार में इंसान सीखते, एक बार में नहीं होता, अनुभव ले लेते, ठीक है। हो सकथे काकर पहली भर्ती होही तो ओकर से तुमन ला अनुभव मिली कि हम कहाँ चूक करेन, कहाँ नहीं करेन, ठीक है। तो नेक्स्ट बार तुमन प्रिपेयर रहो कि हमन कहाँ चूक करे हन, तो ओला सुधार सकथन। ऐसे करके अपन थोड़ा वो बनाओ, थोड़ा रणनीति बना के चले करो, मेहनत करे हो, बट सब चीज़ बोलिस हे, ये करना चाहिए, ऐसे करना चाहिए, ऊपर से वैसे हमन तो वहाँ रहे पहली मतलब छोड़ दे रही थी। तो कैलाश भी है, ग्रुप बनाइस हे, सब झन सकला हन, साथ में करे हन, वही से वही है, मतलब हर हफ्ता टेस्ट लेत रहिस। दौड़े बस से कुछ नहीं हो यार, दौड़ो घला, ओकर साथ में पढ़ो घला। पढ़ाई में हमर सबसे ज़्यादा सहयोग करिस हे प्रवीण भाई है, काबर ये करेंगे। पेपर कॉपी। साथ मतलब सब ला लेके सब चलो एक हम। देखो, हम ग्रुप बना ना तो कोई ला ना हम छोटे और बड़े नहीं माने, सबके अधिकार समान है। गलत हन ओमेर सब झन बोल सकथो, सही हन ते भी ला बोलो, कुछ अच्छा सीखत हन ते मेर भी बताओ, चाहे हमन चलत काबर। अब एक तुमन एक समाज में एक आइडल हो गए अपन अपन क्षेत्र में जी, कि फलाना अतेक दिन रहिस हे, ऐसे रहिस हे, ऐसे रहिस हे, ओमे सबके सहयोग है, है ना? ये अब तो पूरा करत हन बात। बोलना, बोलना जी, बाद में कहाँ समय नहीं मिली, जो मन के है तेन बोल, जो ये नहीं है तेला बोल ना सर। बाकी झन मन बर इंस्पायर है, देख द्वारका काली इस गांव से। जय। मैं तो अपन तैयारी 2021 से शुरू करे हूँ, लेकिन लास्ट में कैलाश सर के ग्रुप में आके अटक गई। और मतलब वहीं से सफलता मिलिस हे। मोर पेपर तो रनिंग तो ठीक ठाक ही रहिस हे शुरू से। थोड़ा थोड़ा वीक रहिस हे, जब मैं कैलाश भैया जो ग्रुप मतलब पढ़ाई चालू करिस ना, ग्रुप स्टडी, ओमे जाके शुरू करों ना, तब मोला जाके थोड़ा बहुत आइडिया मिलिस कि कैसे टाइप के पढ़ना है, याद करे के तरीका, कुछ ट्रिक बताइस भैया। वही चीज़ ला जब मैं याद करों ना, तो ओला भी लेके चले, तब जाके मैं पेपर निकलिस। अभी कोचिंग करों, लाइब्रेरी जाके। भारत माता की जय। मैं सबसे पहले कैलाश भैया और प्रवीण भैया बहुत बहुत धन्यवाद बोलना चाहत हूँ, काबर कि मैं यहाँ तक पहुँची हूँ, सबसे बड़े हाथ आप मन के है और ग्रुप के सभी भैया मन का भी धन्यवाद। मोर बहुत साथ दे हे सब झन। एक टाइम रहिस हे जब मैं ऐसे भी हो गे रहूँ कि नहीं हो पाए मोर से करके, लेकिन सब झन साथ दे हे मोर अभी तक। ओकर वजह से यहाँ हूँ मैं अभी, लेकिन मोला उम्मीद है कि वेटिंग लिस्ट अउ निकलही करके। तो बाकी हमर ग्रुप के जितना भी भैया मन है, ओकर मन के भी सिलेक्शन होही, ऐसे मोला लगथे कि हमर ग्रुप से अउ भी होही। और बाकी आगे भी तैयारी करना है, मोला भी आगे बढ़ना है, एक जगह में तो नहीं रहना है कोई ला भी। तो आगे तैयारी सब झन करते रहो, मैं भी करूँ। और बीच बीच में ऐसे ग्रुप में फिर मिलना होते रही। मैं बस इतना ही बोलना चाहती हूँ, सब लोग बहुत ज़्यादा कांटेक्ट में रहेंगे। फ्यूचर में अभी सीएफ भर्ती आने वाला है, एसएससी। फ्यूचर में अभी सीएफ भर्ती आने वाला है, एसएससी जीडी भी आगे नहीं बढ़। नहीं, फ्यूचर में अभी जेखर बचे हे, तेमन सीएफ के भर्ती आने वाला है। और का है, एसएससी जीडी, जेखर उम्र है, तेमन एसएससी जीडी के करो। एसएससी जीडी से जो नेशनल लेवल के मैथ्स है, तुम्हारे मन क्लियर हो जाए। मैं एक बात भी बोलना चाहता हूँ, जो नया है, मतलब, अगर ठीक है, अगर तुमन देख, और आ हो, ठीक है, अगर कोच साहब जो भी बोलथे, अगर कुछ बोल दिस तुमन ला, तो बुरा नहीं मानना है। काबर सेती जो भी बोलथे, तुम्हार बर बोलथे। काबर सेती मन चाहथे कि मैं मेहनत करत हूँ, तो तुमन भी ओकर वो करो, मेहनत करो। तो ओकर बाद से कोई भी बुरा नहीं मानना है, ठीक है। और जो भी बोलथे, वो करो। काबर सेती वो बोलथे, तो तुम्हार बर ही बोलथे, ठीक है। तो ये है, और भैया मन के सब सहयोग बहुत है, मोला बहुत वो दिस हे पूरा मार्गदर्शन। काबर सेती गाँव में तो रही के नहीं कर सकते हो, अब भैया मन संग जुड़े हों तो बहुत मोर भी मतलब वो बताइस हे कि ऐसे करना है भाई, ऐसे करना है करके, तो सब एकरे मन के सेती आज ये हो पाइस हे। तो ठीक है, जो नया है मन ध्यान दो भाई, अगर ठीक है। एक बात और कि हमन ला उम्मीद रहिस हे, कम से कम हमर फिजिकल के दृष्टिकोण से अंदाजा लगाए रहेन 12 से 15 झन या 10 झन तो भी होना रहिस हे। अब कहाँ पे हमर चूक होइस हे और कहाँ पे नहीं होइस हे, वो बोला मैं भी कुछ नहीं कर सकूँ ना, आप मन भी कुछ नहीं कर सकते। पर एकर मतलब ये नहीं है कि हार मान जाएंगे। अभी लाइफ में बहुत सारा अपॉर्चुनिटी मिलने वाला है, तो एकर लिए प्रयत्न करे रहा। जो अभी कांस्टेबल के लिए हो गए हो, तो मैंने एसआई के लिए करो, और भी बहुत सारा वैकेंसी बड़े पोस्ट के लिए करो। का अब अनुभव आज ही तुम्हारे पास है, है कि नहीं? तो एक चीज़ में ना हार मान के, जैसे प्रवीण भाई बोलिस हे कि कितना साल से करत हो, देवेन भी बहुत दिन। चलो, ले काटो केक। तो सबको, सबको धरो, काटो। क्लिक ग्रुप की जय। ये थोड़ा लेट हो गए। पूरा काट ना गा, छुआए बस। ले ले, ले ले। ले ले। कचरा निकलना है, कचरा निकलना है। अरे भागो रे, काना बजत नहीं। यहाँ खाओ। देखना नहीं चाहिए और दोनों चीज साफ बात ही रखो। दिल्ली में आ गए यार। मिठाई खाना पहले दिन। थोड़ा लेट हो गया इसका। मजा आ गई। ये दिखाई दो फोटो इधर से, इधर से। ए, रुक, रुक, बनेच खवाना का वाला। कटत नहीं यार मोर से तो। कहाँ है सर, कहाँ है? खवाना है। ये ले सर, दबाना का। तुमरेच बर तो लान का। पूरा धरना। हाँ सर। तो संगवारी हो, हमन जात हन अब घर, बहुत टाइम हो गया हमन ला रुके। तो संगवारी हो, हमर भाई अउ बहिनी मन के सीजी पुलिस में चयन होइस हे, ओखर लिए हमन बहुत बहुत बधाई दे हन, सेलिब्रेशन करे हन। तो आप मन ला कैसे लगिस वीडियो, कमेंट करके जरूर बताओ। हमर ग्रुप के नाम है संगवारी हो the athlete of group Khairagarh. बस संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में, ज़्यादा कुछ नहीं बोलों, टाइम हो गया।